स्वागत ऐ। खबरें दी तफसीली कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। जम्मू कश्मीर च चला करदी बुलडोजर दी मुहिम दे खिलाफ बोलदे होई पीडीपी ने लोकें गी सरकार दे खिलाफ बगावत शुरू करने दी अपील कीती ऐ। पीडीपी दा गलाना ऐ जे जिसलै तगर लोक इस मुहिम दे खिलाफ बाज नेईं चुक्कङन, उन्ने चिर उंदी कोई सुनवाई नेईं होनी। श्रीनगर च अज्ज प्रैस कांफ्रेंस दे दौरान महबूबा मुफ्ती होरें गलाया जे जम्मू कश्मीर दी जमीन इत्थुआं दे रौह्ने आह्ले लोकें दी ऐ। महबूबा ने आरोप लाया जे आम लोकें दी जमीनां जायदाद खुस्सियां जा करदियां न, जिसलै कि बीजेपी दे नेताएं दी जमीन जायदाद गी सिर्फ अटैच करियै लोकें गी बेवकूफ बनाया जा करदा ऐ। तो मेरा तो ये भी कहना है अपने लोगों से कि जम्मू कश्मीर की ज़मीन जम्मू कश्मीर के लोगों की है। मैं जम्मू कश्मीर के लोगों को ये बताना चाहती हूँ, अपनी ज़मीन का कंट्रोल ले लो अपने हाथों में। चाहे वो हमारी मोहल्ला कमेटीज़ हैं, चाहे हमारी पंचायतें हैं, चाहे दूसरे हैं, अपनी ज़मीन के, यहाँ की ज़मीन के मालिक यहाँ के लोग हैं। स्टेट होता है, we are a stateless people। हमारी इस वक्त कोई रियासत भी नहीं है, कुछ भी नहीं है। तो ऐसे में हमारे मालिक हमारे लोग हैं और उनको अपनी ज़मीन का जो कस्टडी है अपने हाथ में लेनी चाहिए। इस तरह से वो हमें एनक्रोचर का नाम दे कि नाजायज़ कब्ज़े करने वालों का नाम दे। पहले तो एंटी नेशनल बुलाते थे, अब नाजायज़ कब्ज़ावर करके बुलाते हैं। हम नाजायज़ कब्ज़ावर नहीं है, ये हमारी ज़मीन है, इस पे हमारा कंट्रोल है और लोगों को इसका कंट्रोल लेना चाहिए, चाहे वो घास चराई हो, चाहे वो शामलियात हो, चाहे वो कस्टोडियन लैंड हो, चाहे वो स्टेट लैंड हो, ये यहाँ के लोगों की ज़मीन है। आम लोग हैं, उनके शॉपिंग कॉम्प्लेक्सेस को डेमोलिश किया जाता है, मगर जो बीजेपी के लोग हैं उनके शॉपिंग कॉम्प्लेक्स को कहा जाता है हमने अटैच किया, हमने लॉक कर दिया। तो ये तो सीधे फ़र्क नज़र आता है क्या क्या हो रहा है। बहुत बुरा है, क्या कहेंगे। यही कि इन्होंने कहा था गरीबों को हम आसमान पे लेके जाएंगे। अब गरीबों की हथरस का मामला, वहाँ भी गरीब बच्ची के साथ रेप हुआ, उसके बाद उसको फटाफट जलाया गया, बॉडी नहीं दी गई। अब ये दो जो है माँ बेटी जो है घर के अंदर उनको जिंदा जला दिया गया। तो इससे बड़ी नाइंसाफ़ी और क्या हो सकती है? ये सरकार तो किसी की नहीं है, ये तो गरीब की नहीं है। तो सरकारी जमीना पर नजायज कब्जा ढाने दी मुहिम दे विरोध च नेशनल कांफ्रेंस ने प्रशासन उप्पर लोकें गितै दोहरा रवैया अपनाने दा आरोप लाया ऐ। नेशनल कांफ्रेंस दा गलाना ऐ जे केंद्र सरकार ते जम्मू कश्मीर प्रशासन इक बक्खी लोकें गी रोजी रुट्टी मुहैया करोआने दे दावा करा करदा ऐ ते दूई बक्खी उंदी रोजी रुट्टी दे साधनें ते घरै पर बुलडोजर चलाने च कोई कोर कसर नेईं छुड़ा करदा ऐ। पार्टी दे सूबाई सदर रतन लाल गुप्ता होरें जम्मू च अज्ज पार्टी दफ्तरा च आयोजित इक कार्यक्रम च पत्रकारें दे सोआलें दे जवाब च एह् आरोप लाए। उ'नें गलाया जे नेशनल कांफ्रेंस इस मुहिम दे खिलाफ आवाज चुकदी रौह्ग। नेशनल कॉन्फ्रेंस ने आवाज़ उठाई थी कि साहब, आप गरीब लोग जो हैं, 5-5, 10-10, 15-15 मरले पे जिन्होंने अपने आशियाना बनाए हैं, सारी ज़िंदगी की पूंजी उन्होंने लगा के वो दो-दो, चार-चार कमरे बनाए हैं, आज उनको नोटिस आ गए हैं कि आपके हम डिमोलिश कर रहे हैं, और कई डिमोलिश किए भी हैं। या दुकानें, छोटे दुकानदार हैं, छोटी-छोटी दुकानें हैं, 10-10, 15-15 फुट की दुकानें हैं उनकी, जैसे नई बस्ती के अंदर। आप पूरा बाजार के बाजार को आपने नोटिस देने जा रहे हैं। एक साइड पे आप कह रहे हैं कि लोग इस काबिल हो जाएं कि वो दो टाइम की रोटी कमा सकें, और दूसरी तरफ आप जो लोग दो टाइम की रोटी अपने बाल बच्चों को खिलाते हैं वहाँ से कमाई करके, उनको आप डिमोलिश कर रहे हैं, तो कहाँ तक ये इंसाफ है? तो हमारा नेशनल कॉन्फ्रेंस के तमाम साथी जो हैं, इस नाइंसाफ़ी के खिलाफ पूरे जम्मू कश्मीर के अंदर खड़े हुए हैं। होम मिनिस्टर की एश्योरेंस है कि साहब, हम छोटे गरीबों को नहीं तंग करेंगे। एलजी की एश्योरेंस है, डिवकॉम की एश्योरेंस है। पिछले दिनों मैंने देखा डीसी साहिबा, वो भी यही कह रही थी, हम छोटे दुकानदारों को और छोटे मकान वालों को नहीं तंग करेंगे। बावजूद इस बात के नोटिस कंटिन्यूसली आ रहे हैं, डिमोलिशन हो रही है, तो आप कहाँ तक इंसाफ कर रहे हैं? किस पे भरोसा करें? लोग तो कहते हैं कि हम सब इस पीड़ा में, इस दुख दर्द में हैं। पिछले दिनों आपने देखा सोशल मीडिया पे किस ढंग से लोग रो रहे हैं, बच्चियां सड़कों पे आए हैं, परिवार सड़कों पे आके रो रहे थे, जिनके मकानों को डिमोलिश किया जा रहा था। आप अंदाज़ा लगाइए कि इस ढंग से एश्योरेंस मिले, home minister of India assurance दे रहा है, एलजी एश्योरेंस दे रहा है, डिवकॉम दे रहा है, डीसी दे रहा है, और फिर आप चला रहे हैं, तो फिर भरोसा किस पे करें? महाशिवरात्रि दे ध्याड़े गी लेइयै जम्मू सूबे दे शिवधाम खूबसूरत ढंगै कन्नै सजाए जा करदे न। भगवान शिव दे हर मंदरै च श्रद्धालुएं दे सुआगत गितै त्यारियां कीतियां जा करदियां न। जम्मू दे रूपनगर च बने दे आप शंभू मंदरै च बी महाशिवरात्रि गी दिखदे होई त्यारियां करी लैतियां गेइयां न। आप शंभू मंदरै गी लेइयै जानकारी देआ करदे न साढ़े सैहयोगी देसराज होर। अस पुज्जे दे आं आप शंभू मंदिर रूपनगर, जित्थै श्रद्धा इन्नी ऐ ना, भोलेनाथ दा इक मंदिर ऐ और बड़ी श्रद्धा उत्थै। साढ़े कन्नै पंत होर बी मौजूद न ते इं'दे कन्नै गल्लबात करगे। पंत जी, स्वागत ऐ साढ़े गुलिस्तान डोगरी न्यूज़ च। केह् आखना चाहोगे, किन्नी श्रद्धा ते कुत्थूं श्रद्धा जेह्ड़ी स्टार्ट होई ही? श्रद्धा दा ते कोई अंत गै निं ऐ। मतलब कि जेह्ड़ा बी कोई इत्थै औंदा ऐ, ओह् श्रद्धा रक्खियै औंदा और अपनी ओह्दी मनोकामना पूर्ण होंदी ऐ, भगवान ओह्दी सुनदे न। ऐसी गल्ल निं ऐ कि नेईं। कोई चलियै करदा, कोई 2 दिन औंदा, कोई 4 दिन औंदा, कोई सालों साल औंदा, कोई रोज औंदा। इतना विश्वास ऐ लोकें गी, इन्नी श्रद्धा ऐ इं'दे उप्पर कि में कुछ निं आखी सकदा। में की के उ'नें सोचना, लोकें सोचना कि पुजारी ऐ तां उत्थूं दा करा, नेईं, नेईं। एह् आप शंभू न। शिवलिंग जेह्ड़ा ऐ, कुतों आनियै इत्थै स्थापत नेईं कीते दा। एह् महाराज प्रताप सिंह जिसलै राज करदे न, हां, ते इत्थै चंगड़ुआ ग्रांऽ ऐ, उत्थै गुज्जर लोक रौंह्दे हे। चंगड़ुआ ग्रांऽ च गुज्जर रौंह्दे हे ना, ते बड़ा भारी जंगल हा, ते ओह् केह् करदे हे, अपनी गवां मंझां जेह्ड़ियां घाऽ चरने आस्तै छड्डी ओड़दे हे इत्थै। उं'दे बिच्चा इक बूरे रंग दी मंझ। अच्छा। ओह् इत्थै आनियै खड़ोंदी ही, ओह्दा दुद्ध चलना शुरू होई जंदा हा, अपने आप गै दुद्ध चलदा हा। अच्छा। ते घर दुद्ध निं दिंदे, ओह् दिल च बैह्म होई गेआ कि जंगल दा मामला ऐ, कोई आदमी एह्दा दुद्ध कड्ढी लैंदा। ते उन्नै ओह्दी राक्खी करना शुरू करी ओड़ी। जिसलै इक दिन ओह्कड़ा टाइम आया, ते मंझ इत्थै आनियै खड़ोई गेई, दुद्ध चलना शुरू होई गेआ। ओह् गुज्जर कोल आनियै दिखदा भी दुद्ध अपने आप गै बगी जा दा ते थल्लै बट्टा जेहा पेदा ऐ, ना कोई सुराख ऐ, ना कोई सुराख ऐ, ना कुछ। जित्थै दुद्ध पवा दा, उत्थै गै खत्म होई जा दा। इसदा मतलब एह् पत्थर निं ऐ, एह् कोई जिन्न भूत ऐ, जिन्न मेरे अ'ल्ल दिक्खियै ते पत्थर दा रूप बनाई लेदा। ते उन्नै उसी पिच्छे कीता ते आखन लगा, "दिक्खियै छड्डना, चीज केह् ऐ?" गुस्सा चढ़ेआ, उन्न पत्थर लगी पे इ'नें मारन। जिसलै पत्थर कन्नै कोई गल्ल निं बनी, ते ओह्दे हत्थ च कुल्हाड़ी, उन्न कुल्हाड़ी मारी। जि'यां कुल्हाड़ी मारदा, एह् खंडत होई गेआ, खून निकलना शुरू होई गेआ। गुज्जर ते इत्थै गै अन्ना होई गेआ। उद्धर दे घर कुल्ले सारे जली गे। जि'यां कि'यां घर पुज्जा ते घरै आह्लें गी सनांदा, "मिगी लब्भा दा कक्ख निं।" उ'नें आखेआ, "केह् होएआ?" "इ'यां इ'यां गल्ल होई, उत्थै मंझ दुद्ध पा दा हा बट्टे च, में उसी कुल्हाड़ी मारी ते अग्गें पता निं केह् होएआ, केह् निं होएआ, मिगी कोई पता निं लग्गा ऐ।" उ'नें आखेआ, "तेरे ते मकान बगैरा जली गे।" ओह् दूए चक्करें पेई गे, भूतें प्रेतें चक्करें पेई गे, भी इसी कोई भूत टक्करी गेआ लभदा, ते ओह् फांडे शांडे लगी पे करवान। जिसलै कोई गल्ल निं बनी, बल्लें बल्लें उं'दा सारा खानदान खत्म होई गेआ। अच्छा। सारा परिवार खत्म होई गेआ। काफी चर्चा होई गेई। ते साढ़े डोगरी च आखदे नी, सत्थर पेई गे, जिसलै कोई बाड्ढी शाड्ढी करने आस्तै आखदे सत्थर पाने। हां। उस बेल्लै इस जगह दा नांऽ सत्थरें पेआ। अच्छा। पराना नांऽ जेह्ड़ा ऐ सत्थरें। आखदे उत्थै गुज्जरें ने इ'यां इ'यां कीता, उं'दे घरै सत्थर पे, सत्थर होई गे। ते काफी चर्चा होई, गल्ल महाराज प्रताप सिंह तक पुज्जी। उं'दे तक उ'नें आखेआ, पता लग्गेआ कि इ'यां कोई जगह प्रगट होई दी ऐ। ते उ'नें आखेआ, "चलो, अस बी दिक्खी औन्ने।" जिसलै आए, उ'नें इ'नें दिक्खेआ, "ओहो, एह् ते भगवान शंकर दा रूप ऐ।" पर एह् जंगल ऐ, जंगल च कि'यां इं'दी पूजा करनी? की निं अस इ'नें इत्थूं लेइयै ते शैह्र लेई जन्ने, जम्मू लेई जन्ने, उत्थै मंदर शंदर बनागे, पूजा पाठ होग। लेकिन भगवान ते जंगलें च गै बसदे न। नेईं, नेईं, ओह् ते है गै। अजें ओह् सोचा दे हे कि उ'नें लेबर लाई ओड़ी, भी पुट्टो ते लेई आओ। हून लेबर जिन्ना इ'नें खड्डा कड्ढदी ही, रातीं भरोची जंदे हे। उ'नें दिनें खड्डा करियै जाना, उ'नें भरोची जाना। साढ़े बजुर्ग सनांदे कि 6-6 फुट डूंह्गा खड्डा कड्ढी ओड़दे हे। अच्छा। इं'दी गैह्राई दा कोई पता निं ऐ। ते भरोची जाना उ'नें, जे तंग होइयै महाराज गी सनाया कि महाराज, जिन्नी अस उ'नें खड्डा करने, ओह्दे भरोची जंदे न। उ'नें सोचेआ, अगर प्रभु दी इ'यै जेह्ड़ी इच्छा ऐ, ते इत्थै की निं मंदर बनाई ओड़चै? छोटा मोटा कोई मंदर बनाई ओड़ो, पूजा पाठ होग। अजें सोचेआ हा, इक दिन उ'नें सुखने च दर्शन होए भगवान शंकर दे। भगवान जी आखदे, "राजन, एह् मंदर शंदर जां राजा महाराज अच्छे लगदे, में ते जंगलें दा वासी आं, मिगी जंगल च गै रौह्न देओ। ना मिगी कुसै मंदर दी जरूरत ऐ, ना सत्त दी जरूरत ऐ। मेरी पूजा जेह्ड़ी इस्सै रूप च होनी ऐ और इस्सै स्थान उप्पर होनी ऐ।" ते एह् इं'दी छोटी जेही कथा ऐ जेह्ड़ी, ते एह् अस सुनदे आवा ने, ते ओह् अग्गें सनाने आं लोकें गी। एह् जगह होई दी। ओह्दे कन्नै आस्ता आस्ता फिर एह् लाग्गे आह्ले, पलौड़े आह्ले, बरनाई आह्ले, मुट्ठी आह्ले, जे लोक औंदे थोह्ड़े थोह्ड़े, आस्ता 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 जि'यां लोकें गी बधदा पता। उसलै ते इन्नी अबादी है निं ही। नेईं, एह् जंगल हा ते एह् जंगल ऐ, इत्थै रस्ता कोई नेईं ही। उत्थूं पलौड़े दा टुरना बिच, उत्थै उसी आखदे हे कि ना, इत्थै होंदी ही चुंगी। अच्छा। इत्थै तलाब चुंगी, उत्थूं बिच्चे बिच्चे इक रस्ता, इक सलेआरा हा मुड़ा बचारा, इत्थूं दा, बूटा नगर रौंह्दे न ओह्, गोपाल दा भ्राऽ, उन्न बचारे ने बत्ती लेई दी होनी ते रस्ता बनाना हून। अच्छा। एह् इ'यां बिच्चें क्लब ऐ ना जेह्ड़ा, इत्थूं रस्ता हा। ते अज्ज ते पूरे हिंदुस्तान दे लोक आंदे न और पूरे, मतलब, देश बिच इक मन्नेआ जंदा ऐ आप शंभू मंदर ऐ। आरती जेह्ड़ी ऐ ना, अस व्हाट्सएप लाइव करने आं, अमेरिका तक आरती दिक्खने ना साढ़े लोक। हां। जेह्ड़े बच्चे इत्थूं दे गेदे, ओह् छड्डी निं सकदे हैन। हां, बिल्कुल। मतलब, इन्नी आस्था उ'नें लोकें गी। अगर इक दिन नेईं होऐ, फोन आई जंदा, "पंडित जी, अज्ज आरती क्यों नेईं?" अच्छा। आरती की निं अज्ज होई लाइव? कोई नेटवर्क प्रॉब्लम, कोई कि'यां? मतलब, इन्नी आस्था लोकें गी कि भुलदे निं हैन। कोई कैलेंडर लेई गेआ, कोई फोटो लेई गेआ। ते त्यारियां किस स्हाब कन्नै, कोई मीटिंग, कोई जां पुलिस दे कैसे इंतजाम होने न? इत्थै इंतजाम जेह्ड़े ऐ, ओह् स्टार्टिंग तो, अज्ज तो 15 दिन पैह्लें गै स्टार्ट होई गे हे, क्योंकि शिवरात्रि जिसलै आंदी, उसलै, मतलब, कम्म जेह्ड़ा काफी ज्यादा बधी जंदा ऐ। जेह्ड़े मंदिर कमेटी जेह्ड़ी ऐ, उं'दे कन्नै ते साढ़े जेह्ड़ी बाकी व्यवस्था ऐ, जेह्ड़े साढ़े बाकी आला अधिकारी न, उं'दे कन्नै बी इक विधिपूर्वक इक बैठक होंदी ऐ। बैठक दे दौरान फैसले लैते जंदे न सफाई व्यवस्था गी लेइयै, फिर जेह्ड़ी सुचारू रूप कन्नै जेह्ड़े बाकी कम्म होंदे न, उ'नेंगी लेइयै, जेह्ड़े इत्थै स्टाल लगदे न, जेह्ड़े दूर दूर यात्रु आंदे न, उ'नें सारें गी मद्देनजर रखदे होई इक व्यवस्था पूरी जेह्ड़ी ऐ, ओह् कीती जंदी ऐ और उसी पूरा संपूर्ण बी कीता जंदा ऐ। जेह्ड़े साढ़े बच्चे, जेह्ड़े छोटे छोटे बच्चे बी आंदे न, उ'नेंगी में चाह्न्नी आं जेह्ड़े पेरेंट्स न, ओह् अपने कन्नै रक्खन। ज्यादा रश बी होंदा ऐ, क्योंकि 3 लक्ख दे उप्पर बी केई बारी जेह्ड़ी ऐ संख्या होई जंदी ऐ। ते पेरेंट्स गी मेरा इ'यो आखना ऐ कि अपने बच्चें गी इद्धर उद्धर नेईं छड्डदे होई अपने कन्नै रक्खन, ताकि होर अच्छे तरीके कन्नै जेह्ड़े इद्धर आप शंभू भगवान जी दे आइयै दर्शन करन। एह् ही साढ़े पंत होरें जेह्ड़ी इत्थै दी कथा बी तुसेंगी सनाई ऐ, घट्ट तो घट्ट जेह्ड़ी किन्नी श्रद्धा मन्नी जंदी और केह् आस्था ही एह्दी। फिर नमीं जगह ते नमीं मुलाकात होग। जम्मू कश्मीर दे दूर दरेडे दे इलाके च रौह्ने आह्ले बच्चें गी देशा दी दूइयें रियासतें दी संस्कृति दे बारे च जानकारी देने गितै केंद्र ने वतन की जानो कार्यक्रम दा आयोजन कीता ऐ। इस कार्यक्रम दे तैह्त जिला रियासी दे बाल आश्रम स्कूल च रौह्ने आह्ले 16 बच्चें गी भारत दर्शन गितै भेजेआ गेआ। इ'नें बच्चें गी एसडीएम म्हौर मजीर हुसैन शाह होरें सफर गितै रवाना कीता। 16 दिनें दे इस टूर च एह् बच्चे देश दी बक्ख-बक्ख रियासतें दी सैर करियै उत्थुआं दी संस्कृति दे बारे च जानकारी हासल करङन। इस दौरान एह् बच्चे देश दे राष्ट्रपति ते केंद्री मंत्री कन्नै बी मलाटी करङन। ये इस बार भी जो है यहाँ हमारे माहौर सब डिवीज़न से Ministry of Home Affairs, Government of India का एक इनिशिएटिव है वतन को जानो। उसमें दूर दराज इलाके से बच्चों को ये मौका दिया जाता है, गरीब बच्चों को, जो मिलिटेंसी अफेक्टेड है, ऑर्फन है, उनको ये मौका दिया जाता है कि वो हिंदुस्तान की डिफरेंट सिटीज़ में जाएंगे और वहाँ से उस सिटी के बारे में देखेंगे, सुनेंगे, देख के आएंगे, उसको जान के आएंगे। और इसी टूर के दौरान इन्होंने होम मिनिस्टर से, प्रेसिडेंट ऑफ इंडिया से जो है मुलाकात भी होती है इनकी। तो ये इनके लिए बहुत बड़ी बात है। एक इतनी एज का बच्चा जो है वो इतने एक्सपोजर मिल जाएगा उसको हिंदुस्तान की डिफरेंट सिटीज़ में जाने का और वतन को करीब से देखने का, ये बहुत अच्छी बात है। पीएम पैकेज दे तैह्त कश्मीर घाटी तैनात कीते गेदे सरकारी मुलाजमें दे प्रदर्शन करने पर पुलिस ने अज्ज उ'नेंगी गिरफ्तार करी लैता। ट्रांसफर पालिसी लागू करने दे कन्नै-कन्नै तनखाह जारी करने दी मंग गी लेइयै इ'नें मुलाजमें अज्ज जम्मू दे प्रैस क्लब दे बाह्र प्रदर्शन करदे होई इक रैली कड्ढने दी कोशश कीती ते इस्सै दौरान पुलिस गी बी मोर्चा सांभना पेआ ते इ'नेंगी गिरफ्तार करी लैता गेआ। इस पूरे इलाके च दफा 144 गी लागू करी दित्ता गेआ। मौके पर पुज्जे तसीलदार कुलदीप सिंह होरें दस्सेआ जे इ'नें मुलाजमें पासेआ दिनै रातीं कीते जा करदे प्रदर्शन दी बजह कन्नै आम लोकें गी परेशानियें दा सामना करना पवा करदा ऐ ते इ'यै बजह ऐ जे उं'दे उप्पर एह् कार्रवाई कीती गेई ऐ। हमें बेसिकली पिछले कुछ चंद दिनों से हम देख रहे हैं, जो प्रोटेस्ट लोग करते हैं कि काफ़ी लंबा लंबा रात के 12-12 बजे तक प्रोटेस्ट चलता रहता है। इससे पुलिस और एडमिनिस्ट्रेशन जो है इनके साथ ही बहुत बिजी रहती है और अपने रूटीन के काम जो है वो रह जाते हैं। और दूसरा इशू ये है कि आम पब्लिक को बड़ी इनकन्वीनियंस होती है। तो उन्होंने अपनी सुबह 9:30 के आसपास वो आए, 10-11 बजे तक उन्होंने अपनी बात रखी। तो अब वो फिर आप लोगों के मीडिया के थ्रू जो उनकी बात गवर्नमेंट तक पहुँचनी है वो पहुँच गई है उनके पास। तो अब यहाँ बाकी लोगों को इनकन्वीनियंस होती है, इसलिए हमने उनको यहाँ से उठाया ताकि बाकी लोगों को इनकन्वीनियंस ना हो। हमारे साथ हुआ, एडमिनिस्ट्रेशन ने हमारे लोगों को गाड़ियों में भर के ले गए हैं। हम सेफ, पीसफुली ये प्रोटेस्ट कर रहे थे। हमारा कोई किसी भी सिस्टम के साथ हमारी कोई टक्कर नहीं है। हम हम गवर्नमेंट को बस इतना बताना चाहते हैं कि आप हमारी सुध लीजिए, इससे ज़्यादा और हम डिमांड नहीं कर रहे हैं। सेफ्टी, सिक्योरिटी, यही तो मांग रहे हैं हम। इतने सालों से कोई सियासत, हम तो सिंपल एम्प्लॉयज़ हैं, हम क्या सियासत करेंगे? तो ऐसे टाइम में मेरी आपके माध्यम से सरकार से गुजारिश है कि प्लीज़ सुध लीजिए और हमको थोड़ा रिलीफ दीजिए। जम्मू कश्मीर पंचायत कांफ्रेंस पासेआ पंचायती राज संस्थानें गी मजबूत करने गितै चुक्के गेदे कदमें दे प्रति जन-जन गी जागरूक कीता जाग। पंचायत कांफ्रेंस इस्सै म्हीनै जम्मू दे कन्नै-कन्नै कश्मीर च बी बड्डे स्तर पर कार्यक्रमें दा आयोजन करने जा करदी ऐ। जम्मू च अज्ज पंचायत कांफ्रेंस दे अधिवेशन दी अध्यक्षता करने दे बाद पंचायत कांफ्रेंस दे प्रधान अनिल शर्मा होरें ऐलान कीता। उ'नें गलाया जे इ'नें कदमें दे प्रति लोकें गी जागरूक करने दे कन्नै-कन्नै पंचायतें दी जरूरतें दा बी जायजा लैता जाग, तां जे इ'नेंगी केंद्र सरकार दे नोटिस च आह्नेआ जाई सकै। ऑल जम्मू कश्मीर पंचायत कॉन्फ्रेंस जो है, वो अवेयरनेस प्रोग्राम इसी माह तारीख में जो है हम लोग शुरुआत करने वाले हैं और इसी माह लास्ट हफ्ते में हम लोग कश्मीर घाटी से उसकी शुरुआत करेंगे, गांदरबल, बांडीपुरा, अनंतनाग, शोपियान से। और ये शुरुआत कश्मीर से लेके जम्मू तक हर जगह पे जाएगी। हर एक ब्लॉक हेडक्वार्टर पे हम लोग जाएंगे, हर एक पंचायत में जाएंगे, हर एक डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर पे जाएंगे और ये मकसद लेके जाएंगे कि जम्मू कश्मीर के अंदर ऑल जम्मू कश्मीर पंचायत कॉन्फ्रेंस की जद्दोजहद से जो पंचायती राज इंस्टीट्यूशन को हम लोग आज तक मजबूत कर पाए हैं, उसकी बात करेंगे और क्या-क्या ज़रूरियात जम्मू कश्मीर के अंदर हैं कि पंचायतों को मजबूत करने की, वो भी बात की जाएगी। अवाम का क्या मशवरा होगा, एडवाइस होगी, वो भी हम नोट करेंगे और गवर्नमेंट ऑफ इंडिया तक हम लोग पहुंचाएंगे, वो भी बात की जाएगी। सुरनकोट च अज्ज आईसीडीएस प्रोजेक्ट पासेआ इक ट्रेनिंग कैंप लाया गेआ, जिस च आईसीडीएस सेंटरें दे अलावा स्कूलें च मिलने आह्ले मिड डे मील दी क्वालिटी दी जानकारी आंगनबाड़ी वर्करें ते हेल्परें गी दित्ती गेई। इस ट्रेनिंग प्रोग्राम च चौल, दुद्ध, लून, आटा बगैरा खाने आह्ली चीजें बस्तें च लोह, आयोडीन, जिंक, विटामिन ए ते डी जनेह् प्रमुख खनिज पदार्थें ते इंदे च विटामिन गी जोड़ने दे प्रक्रिया दे बारे च दस्सेआ गेआ, जिस थमां इ'नें खाने पीने आह्ली चीजें बस्तें दे पोषण स्तर गी बधाया जाई सकै। इस ट्रेनिंग प्रोग्राम दा आयोजन असिस्टेंट कमिशनर फूड सेफ्टी तारिक महमूद हुंदी दिक्ख-रिक्ख च कीता गेआ हा। रिगार्डिंग फूड फोर्टिफिकेशन है, ये फोर्टिफाइड ऑयल, फोर्टिफाइड नमक, फोर्टिफाइड मिल्क, ये जितने चीज़ें फोर्टिफाइड हैं, ये तमाम आईसीडीएस की और मिड डे मील के लिए गवर्नमेंट ऑफ जम्मू एंड कश्मीर ने हमारे कमिश्नर फूड सेफ्टी की तरफ से ये डायरेक्शन थी और तमाम कैंप किए गए हैं, डिफरेंट स्कूलों में भी किए जाएंगे और सब लोगों को अवेयर किया हमने। बफलियाज से शुरू किया है सारा कि ये फोर्टिफाइड चीज़ें जो हैं, ये सेंटरों में खरीदी जाएं, स्कूलों में जो इस्तेमाल की जाए, मिड डे मील में जो किया जाए, वो फोर्टिफाइड चीज़ें जो है, वो इस्तेमाल की जाए, ताकि फोर्टिफिकेशन से लोगों में जो किसी किस्म की इम्यूनिटी है, कमी है, वो ना रहे। तो तमाम पब्लिक के लिए भी है ये, सिर्फ फोर्टिफाइड चीज़ें खाने जो आईसीडीएस और मिड डे मील के लिए नहीं है, तमाम पब्लिक के लिए है मेरी अर्ज़ कि कोशिश करें कि फोर्टिफाइड ही ऑयल यूज़ करें, फोर्टिफाइड साल्ट यूज़ करें, फोर्टिफाइड हल्दी आई है, फोर्टिफाइड मिल्क है, ये सब चीज़ें इस्तेमाल की जाएं। ये पूरे डिस्ट्रिक्ट में ऐसा ही अभियान होगा। तो ये हमारी ये जो चीज़ें हैं, बाजार में भी हाँ, बाजार में अवेलेबल है ये सभी चीज़ें, हर शॉपकीपर के पास ये अवेलेबल है। फोर्टिफाइड ऑयल, F+2 लोगो जो लिखा हुआ है, that's fortified. तो इन लोगों ने हमको ये बताया कि हमको जो भी अब आइटम्स लेने हैं, मोस्टली हमारा फोर्टिफाइड राइस जो हम जाता है, फोर्टिफाइड ऑयल हो गया, फोर्टिफाइड टर्मरिक, हल्दी जिसको बोलते हैं, और फोर्टिफाइड हमारा हो गया सॉल्ट। ये हम लोगों को अब हमने सप्लाई करना अपने आंगनबाड़ी सेंटर्स में। पहले तो हम लोग सॉल्ट और अपना राइस देते थे, अब इन लोगों ने न्यू एडिशंस किए, हमारी ऑयल पे भी किए और टर्मरिक पे भी। हूनै दे डुग्गर नामे च बस इन्ना गै। देओ इजाजत, नमस्कार।